एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च देसै दी बाह्रली ते अंदरूनी सुरक्षा होर तगड़ी होई ऐ। रियासी दे टकसन ढोक ग्रां दे लोकें अज्ज द'ऊं सिरे दे आतंकवादिएं गी फगड़ियै उनेंगी पुलस दे हवाले करी दित्ता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें रियासी जिले दे टकसन ढोक ग्रां दे बसनीकें गी उंदी दलेरी लेई 5 लक्ख रपें दा नगद इनाम देने दा ऐलान कीता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे मतदाता सूचिएं दी नमें सिरेआ नजरसानी दा कम्म सबूरा होई जाने परैन्त प्रदेश च चुनां करोआए जाई सकदे न जे उचित समें औने पर जम्मू कश्मीर गी राज्य दा दर्जा बी वापस देई दित्ता जाग। खबरें दी तफसील कन्नै शिवी सूरी। भारती जनता पार्टी दे वरिष्ठ नेता ते असम दे मुक्खमंत्री हेमंता बिस्व सरमा होरें आखेआ जे पार्टी दी राश्ट्री कार्यकारिणी कमेटी दी बैठका दे पैह्ले दिन आर्थिक प्रस्तावें पर सोच विचार कीता गेआ ते दूए दिन सियासी प्रस्तावें पर चर्चा कीती गेई। हैदराबाद च प्रैस कांफ्रेंस गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे गृह मंत्री अमित शाह होरें प्रस्ताव गी रक्खेआ ते सारें उसी सर्वसम्मति कन्नै पास कीता। श्री शर्मा होरें जानकारी दित्ती जे गृह मंत्री होरें आखेआ जे मुल्खै दी अंदरूनी ते बाह्रली सुरक्षा गी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च मजबूती थ्होई ऐ। श्री शाह होरें आखेआ जे रक्षा क्षेत्र च बेहतरी आई ऐ ते जम्मू कश्मीर च दफा 370 हटाने मगरा जम्मू कश्मीर भारत दा अनत्रुट हिस्सा बनी गेआ ऐ। बीजेपी ने आर्थिक प्रस्ताव पास कीता ते गरीब कल्याण संकल्प दे हीले वसीले बारै बी चर्चा कीती गेई। मीडिया गी संबोधित करदे होई केंद्री मंत्री ते पार्टी दे वरिष्ठ नेता धर्मेंद्र प्रधान होरें जानकारी दित्ती जे प्रस्ताव गी रक्षा मंत्री राजनाथ सिंह आसेआ प्रस्तावित कीता गेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल गुजरात च गांधीनगर च डिजिटल इंडिया वीक 2022 गी शुरू कराङन। कार्यक्रम दरान ओह् बहु डिजिटल पैह्लें गी शुरू कराङन, जिसदा मकसद तकनीक राहें सेवा गी असानी कन्नै प्रदान करना ते स्टार्टअप च इक नमीं जान भरना ऐ। इसदा विशे कैटलाइजिंग न्यू इंडिया टेककेड। श्री मोदी होर डिजिटल इंडिया भाशणी दी बी शुरुआत कराङन, जिस तांई इंटरनेट सेवा असानी कन्नै थ्होग ते भारती भाशाएं च डिजिटल सेवा प्रदान करना शामल ऐ। राजौरी च हाल च गै होए दे आईईडी विस्फोटकें दे मुक्ख साजिशकर्ता सने भारी थेहारें कन्नै लैस लश्कर-ए-तोयबा दे द'ऊं आतंकवादिएं गी टकसन ढोक ग्रां दे लोकें अज्ज दबोचियै पुलस दे सपुर्द करी दित्ता। उपराज्यपाल मनोज सिन्हा ते पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें ग्रां दे लोकें दी दलेरी लेई उंदी सराहना करदे होई उंदे आस्तै नकद इनाम दा ऐलान कीता। रियासी दे टकसन ढोक ग्रां दे बसनीकें पासेआ फगड़े गेदे आतंकिएं च राजौरी दा रौह्ने आह्ला मोस्ट वांटेड लश्कर-ए-तोयबा दा कमांडर तालब हुसैन ते जिले च हाल च गै होए दे आईईडी विस्फोटकें दा मुक्ख साजिशकर्ता शामल हा। जम्मू जोन दे एडीजीपी मुकेश सिंह होरें इक बयान च आखेआ जे टकसन ढोक दे बसनीकें लश्कर-ए-तोयबा दे द'ऊं मोस्ट वांटेड आतंकवादिएं गी फगड़ने च बड़ी गै दलेरी दस्सी ऐ। एह् दमैं आतंकी राजौरी जिले च पुलस ते सेना दे लगातार बनाए गेदे दबाऽ दे चलदे इलाके च छप्पने आस्तै पुज्जे हे। दूए फगड़े गेदे आतंकी दी पंछान पुलवामा दे फैसल अहमद डार दे तौरा पर कीती गेई ऐ। एडीजीपी होरें दस्सेआ जे दौनें कोला द'ऊं AK-47 रफलां, सत्त हत्थ गोले, इक पस्तौल ते भारी मिकदार च गोला बरूद बरामद कीता गेआ ऐ। मुकेश सिंह होरें आखेआ जे उपराज्यपाल होरें ग्रां दे लोकें दी बहादरी दी ना छड़ा सराहना कीती ऐ, सगुआं उंदी दलेरी लेई 5 लक्ख रपेऽ दे नकद इनाम दी बी ऐलान कीता ऐ। एह्दे अलावा पुलस महानिदेशक होरें उंदे आस्तै 2 लक्ख रपेऽ दे नकद इनाम दी घोशणा कीती ऐ। उपराज्यपाल होरें अपने इक ट्वीट च आखेआ जे द'ऊं मोस्ट वांटेड आतंकवादिएं गी फगड़ने आह्ले टकसन ढोक रियासी दे बसनीकें दी बहादरी गी ओह् सलाम करदे न। आम आदमी दा नेहा संकल्प दसदा ऐ जे आतंकवाद दा खात्मा दूर होग। केंद्र शासित प्रदेश सरकार आतंकवादिएं ते आतंकवाद खलाफ बहादरी आह्ले कम्म आस्तै ग्रां दे लोकें गी 5 लक्ख रपेऽ दा नकद इनाम देग। शुरुआती पुच्छ-गिच्छ दरान एह् पता लग्गा ऐ जे दौनें आतंकवादी पाकिस्तानी लश्कर-ए-तोयबा दे हैंडलर सलमान दे संपर्क च हे। जम्मू कश्मीर च आतंकवादी गुटें कन्नै जुड़ने आह्ले दी उमरी बड़ी घट्ट होंदी ऐ ते आंकड़े दसदे न जे इंदे चा 64 फीसद गी सुरक्षा बलें पासेआ इक ब'रे दे अंदर-अंदर गै मारी मकाया दित्ता जंदा ऐ। सरबंधत अधिकारिएं मुजब, इक तगड़े खुफिया नेटवर्क दी बदौलत सुरक्षाबलें इस ब'रे दे पैह्ले 5 म्हीने दरान आतंकवादी रोधी अभियानै च बड़ी मती तेजी आंदी ऐ। इस ब'रे 1 जनवरी थमां लेइयै 31 मार्च दे दरम्यान कुल 90 आतंकवादिएं दा सफाया कीता गेआ ऐ। 64.1 फीसद नमें भर्थी आतंकवादिएं दा सफाया इक ब'रे दे अंदर-अंदर गै करी दित्ता जंदा ऐ ते नमें भर्थी आतंकवादिएं चा छड़े 26.6 फीसद गै इक ब'रे शा मते चिरै तोड़ी सरगर्म रौंह्दे न। अधिकारिएं एह् बी गलाया जे दक्खनी कश्मीर च गै आतंकवाद दे सभनें शा मते मामले सामने आए न ते इस ब'रे पैह्ले 5 म्हीने दरान सुरक्षा बलें दक्खनी कश्मीर च गै 59 आतंकवादिएं गी मारी मकाया। एह्दे अलावा मध्य ते उत्तरी कश्मीर च 31 आतंकवादिएं गी ढेर कीता गेआ ऐ। इस ब'रे मारे गेदे 90 आतंकवादिएं चा 26 पाकिस्तानी हे। पिछले ब'रे सुरक्षा बलें कुल 182 आतंकवादिएं दा सफाया कीता हा, जिंदे च 20 विदेशी हे। इस ब'रे मई म्हीने तगर सुरक्षा बलें 45 आतंकवादिएं गी हिरासत च बी लैता ऐ ते उंदे थमां हथ्यारें ते गोला बरूद दे बड्डे जखीरे बी बरामद कीते गे न। जम्मू कश्मीर प्रशासनिक सेवा, JKAS, दे तकरीबन 50 मेदवारें दे इक प्रतिनिधिमंडलै अज्ज राजभवन श्रीनगर च लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै मलाटी लाई। जम्मू कश्मीर वर्कर्स पार्टी, JKWP, दे प्रधान मीर जुनैद हुंदी नुमाइंदगी आह्ले प्रतिनिधिमंडल नै श्री सिन्हा होरें गी उंदिएं मंगें कन्नै अवगत कराया जे आवेदन गितै सामान्य वर्ग दे मेदवारें दी उम्र दा बद्धोबद्ध हद्द गी बधाइयै 37 ब'रे करी दित्ता ते इस्सै चाल्ली आरक्षित श्रेणी दे मेदवारें दी उम्र दी हद्द च बाद्दे दी मंग उंदे अग्गे रक्खी। श्री सिन्हा होरें प्रतिनिधिमंडलै गी संबोधित करदे होई आखेआ जे सरकार नै पैह्ले 2021 च मेदवारें गी बद्धोबद्ध आयु सीमा च छूट गी मंजूरी दित्ती ही ते हाल च गै मेदवारें गी उप्परली उम्र दी सीमा च छूट दित्ती गेई ही तां जे ओह् कंबाइंड कम्पिटेटिव एग्जाम 2022 च शामल होई सकन। लेफ्टिनेंट गवर्नर होरें प्रतिनिधिमंडलै गी यकीन दोआया जे उंदी मंग पर विचार कीता जाग। श्री सिन्हा होरें आखेआ जे मुक्ख सचिव हुंदी दिक्ख-रिक्ख च इक कमेटी इस मुद्दे पर विचार ते हल लेई गैं पुट्टोग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश च मतदाता सूचियें दी नमें सिरेआ नजरसानी दे पूरा होने दे बाद इत्थें चुनां पक्क गै होङन ते जम्मू कश्मीर दा राज्य दा दर्जा बी उचित समें दे स्हाबै ब्हाल करी दित्ता जाग। उनें आखेआ जे लोकतंत्र भारत दी आत्मा ऐ। एह् गल्ल उनें कल जम्मू च कांग्रेस दे नेता डाक्टर करण सिंह हुंदी उस मंग दे परते च आखी जिस च उनें असैंबली चुनां ते रियासत दा दर्जा ब्हाल करने लेई आखेआ हा। एह् कार्यक्रम श्री सिंह हुंदे जम्मू कश्मीर च दित्ते दे योगदान ताईं उनेंगी सम्मानित करने आस्तै आयोजित कीता गेदा हा। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश च हदबंदी दी प्रक्रिया पूरी होई गेई ऐ ते मतदाता सूचियें दी नजरसानी दा कम्म शुरू होई गेदा ऐ। इसदे बाद पक्क गै चुनां करोआए जाङन। श्री सिंह होरें राज्य दा दर्जा ब्हाल करने दे बारै बोलदे होई आखेआ जे एह् बड़ी बारी आखेआ गेआ ऐ जे पैह्ले हदबंदी दा कम्म होग, ओह्दे बाद गै चुनां होङन ते राज्य दा दर्जा उचित समें पर बापस देई दित्ता जाग। उनें आखेआ जे इस च कोई शक्क-शुबा नेईं होना लोड़चदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे श्री सिंह होर सांसद हे ते संसद च सरकार पासेआ दित्ते गेदे आश्वासन गी उनेंगी समझना लोड़चदा ऐ। श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड पासेआ इस ब'रे श्रद्धालुएं लेई आनलाइन पूजा सनै हवन ते प्रसाद दी सेवा शुरू करने दा ऐलान कीता गेदा ऐ। हून श्रद्धालु पवित्र हिमलिंगम दे दर्शन वैबसाइट www.shriamarnathjishrine.com दे राहें करी सकदे न। श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी नीतीश्वर कुमार होरें दस्सेआ ऐ जे पुजारी श्रद्धालु दे नांऽ कन्नै पूजा ते हवन करङन। उनें आखेआ, श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड की तरफ से हमने एक वर्चुअल पूजा हवन की व्यवस्था शुरू की है। इसमें जो भक्तगण बाबा के दर्शन करने के लिए यात्रा करने नहीं आ पा रहे, वो हमारी वेबसाइट पर जाके ऑनलाइन सर्विसेज में जो ऑप्शन है, उसमें वर्चुअल पूजा, उसके साथ प्रसाद, 5 ग्राम के सिक्के या 10 ग्राम के सिक्के या हवन के लिए ऑप्शन है, उसमें से अपनी सुविधा के अनुसार, इच्छा के अनुसार बुकिंग कर सकते हैं। तोआईं आकाशवाणी श्रीनगर ने बालतल आधार शिविर थमां श्री अमरनाथ जी दी यात्रा कन्नै सरबंधत चेचा प्रसारण शुरू कीता ऐ। बालताल च FM transmission सुविधा ते स्टूडियो बी बनाया गेआ ऐ, जित्थुआं यात्रिएं लेई हर रोज बडलै 7 बजे शा रातीं 10 बजे तगर खास प्रसारण कीता जा'रदा ऐ। एह् प्रसारण आकाशवाणी दे न्यूज़ ऑन AIR app दे राहें दुनिया भरै च सुनेआ जाई सकदा ऐ। एह् FM 100.7 megahertz ते DTH उप्पर उपलब्ध ऐ। एह् प्रसारण रक्खड़ पुन्नेआ दे पर्व तोड़ी जारी रौह्ग। जम्मू कश्मीर ट्रैफिक पुलस पासेआ सैलानियें, यात्रुएं ते ट्रक्कें दी आओजाई आस्तै खास दिशा निर्देश जारी कीते गे न। आईजीपी ट्रैफिक हुंदे पासेआ जारी कीते गेदे निर्देशें मुजब, तेल दे खाली टैंकर ते 10 टैरें तोड़ी आह्ले ट्रक मुगल रोड शा होइयै जम्मू बक्खी चलङन। खराब होने आह्लियें चीजें बस्तें कन्नै लदोए दे 10 टैरें तोड़ी आह्ले ट्रक ज्यादातर मुगल रोड दा गै इस्तेमाल करा करङन। मुगल रोड पर चलने आह्लियें गड्डियें दा समें बी बडलै 7 बजे शा लेइयै संञा 4 बजे तोड़ी बधाई दित्ता गेआ ऐ। ट्रैफिक अफसर हर रोज इस समें दी समीक्षा करा करङन। दिशा निर्देशें च आखेआ गेआ ऐ जे यात्रुएं, सैलानियें जेकर कश्मीर घाटी च यात्रा जत्थे दे अलावा जाना होऐ तां ओह् बडलै 7 बजे शा लेइयै संञा 6 बजे तोड़ी गै कश्मीर बक्खी यात्रा करन ते इस समें दरान ओह् अपनी मंजल पर पुज्जने दी कोशश करन। ट्रैफिक एडवाइजरी च इब्बी आखेआ गेआ ऐ जेकर कोई यात्री जां सैलानी 6 बजे तोड़ी अपनी मंजल पर पुज्जने च नाकाम रौंह्दे न तां सुरक्षा बल नेड़मे लाजमेंट सेंटर च उनेंगी पजाई देन। खजाना विभाग नै भारती सर्वेक्षण कन्नै रलियै पुंछ इलाके च स्वामित्व योजना तैह्त आबादी दे ड्रोन सरबंधी सर्वेक्षण अज्ज शुरू कीता। सर्वेक्षण पूरा होने दे बाद इस कन्नै इलाके च जिमीं दे हकदारें गी जिमीं दे नक्शे सरबंधी कम्म गी ड्रोन तकनीकें राहें हकें हकूकें दे मालकाना रिकार्ड ते संपत्ति कार्ड बी बनी जाङन। सर्वेक्षण दे नोडल अधिकारी मरूफ खान होरें साढ़े पुंछ दे संवाददाता कन्नै गल्ल करदे होई आखेआ ऐ। इसका मेन मकसद ये है कि जो आबादी दे एरिया होते हैं, उसमें लोगों के पास क्लियर कट जो अपनी ओनरशिप है, वो नहीं होती। लोगों के पास अपने घर का नक्शा नहीं होता था, एक खुला नंबर होता था, उसी में सारे लोग होते थे। तो जब इसकी वजह से लोगों को मॉर्टगेज करने में या सेल परचेज करने में काफ़ी परेशानी आती थी और रेवेन्यू रिकॉर्ड को एक्सेस करने में भी परेशानी आती थी। इस सिलसिले में गवर्नमेंट ऑफ इंडिया ने एक इनिशिएटिव लिया स्वामित्व के तहत। इसमें ड्रोन सर्वे होगा। ड्रोन सर्वे होने के बाद जो है, वो डोर टू डोर सर्वे होगा। उसके बाद लोगों को प्रॉपर्टी कार्ड जो है, वो डिस्ट्रीब्यूट किए जाएंगे। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।